निश्चिन्तायै नमः निरहङ्कारायै नमः निर्मोहायै नमः मोहनाशिन्यै नमः निर्ममायै नमः ममदाहन्त्रे नमः निष्पापायै नमः पापनाशिन्यै नमः निष्क्रोधायै नमः मोदकमन्ये नमः निर्लोभायै नमः लोपनाशिन्ये नमः निःसंशयायै नमः संशयज्ञे नमः निर्भवायै नमः उपनाशिन्ये नमः निर्विकल्पायै नमः विराबाधायै नमः निर्वेदायै नमः वेदनाशिन्ये नमः निर्नाशायै नमः मृत्युमदन्ये नमः निष्क्रियायै नमः निष्परिग्रहायै नमः निस्तुलायै नमः नीलस्फुरायै नमः निरपायायै नमः निरञ्जयायै नमः दुर्लभायै नमः दुर्गमायै नमः दुर्गायै नमः दुःखसङ्गे नमः दुःखदुरायै नमः दुराचारशमन्ये नमः दोषवर्जितायै नमः सर्वज्ञायै नमः शान्तकरुणायै नमः समानादिवर्जितायै नमः सर्वशक्तिमये नमः सर्वमङ्गलायै नमः सिद्धिप्रदायै नमः सर्वेश्वर्यै नमः सर्वमय्यै नमः सर्वमन्त्रस्वरूपिण्यै नमः सर्वेन्द्राधिकायै नमः सर्वतन्त्ररूपायै नमः मनोन्मन्ये नमः माहेश्वर्यै नमः महादेव्यै नमः महालक्ष्म्यै नमः प्रणप्रियायै नमः महारूपायै नमः महापूज्यायै नमः महापादकनाशिन्ये नमः महामायायै नमः महासत्त्वायै नमः महाशक्त्यै नमः महारथ्यै नमः महाभोगायै नमः महेश्वर्यायै नमः महावीर्यायै नमः महाबलायै नमः महाबुद्ध्यै नमः महासिद्ध्यै नमः महायोगेश्वरेश्वर्यै नमः महातन्त्रायै नमः महामन्त्रायै नमः महायन्त्रायै नमः महासनायै नमः महायाक्रमाराध्यायै नमः महाभैरवपूजितायै नमः महेश्वरमहाकल्पमहाताण्डवसाक्षिण्यै नमः महाकामेशमहिष्यै नमः महात्रिपुरसुन्दर्यै नमः चतुष्षष्टिप्रचाराध्यायै नमः चतुष्षष्टिकलामय्यै नमः महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेवितायै नमः मणविद्यायै नमः चन्द्रविद्यायै नमः चन्द्रमण्डलमध्यगायै नमः चारुरूपायै नमः चारुभासायै नमः चारुचन्द्रकलाधरायै नमः चराचरजगन्नाथायै नमः चक्रराजनिकेतनायै नमः